कप सिरप कारोबार उपरे बलांगीर जिला खपराखोल पुलिस मंगलवार सकाळे चढ़ाऊ करी 3 जन को गिरफ्त करने सहित 130 बोतल कप सिरप जबत करिछि। सूचना अनुसार खपराखोल पुलिस बेआईन कप सिरप कारोबार हेउथिबा खबर पाई मंगलवार सकाळे पेट्रोलिंग कला बेले हरिशंकर छक निकटरे 2टी मोटरसाइकेल रे 3 जन युवक छिड़ा होइथिबा बेले पुलिस पचरा उचरा करिथिला। एही समय रे तांक ठारू 130 बोतल एस कप सिरप मोटरसाइकेल डिक्कीरु जबत करथिले। सेहिपरि 1390 टंका 2टी मोटरसाइकेल 3टी मोबाइल जबत करिथिबा सूचना दैछन्ति। गिरफ अभियुक्त माने हेले खपराखोल थाना माटिया भट्टा गाँर दिवेश पंडा, पाचेर गाँर अनिल नियाल और बेलपड़ा थाना डुंगुरी गुड़ा गाँर थबीर धरुआ। एने पुलिस सूचना दैछन्ति। एने खपराखोल थाना केस नंबर 144/26 रे एनडीपीएस आईन धारा 21 ख और 29 रे एक मामला रुजु करी अभियुक्तों को कोर्ट चालान करा जाइछि बोली थाना अधिकारी नरेंद्र छतर सूचना दैछन्ति। खपराखोलरु हेमसागर साहुंको रिपोर्ट, उत्कल मेल टीवी।